बाबा, हाँ। हमर बर मोबाइल ले दे यार। चार पाँच पाँच ठा मोबाइल लेवत होगे जी, कैसे लेवा? बता। अतकी बड़ वाला लेथस, हमर ले छोटे छोटे मन या चक्कर, या चक्कर, या चक्कर चक्कर मोबाइल धर रथे। हमर साले वा नानचुक ढुढ़ू मोबाइल धर रहेन, ओमे गेम खेलेन, त वहू गा बिगड़ गे। वो मोबाइल तो 5000, 6000 के मोबाइल हे गा। त ले दे ना डोकरा, त हुआ बड़ा लइका, एक झन लइका हमार, त लेबे नहीं त कैसे करबे? हमन गरीब हन बेटा, हमन छोटे वाला लेबो, बड़े बड़े नहीं लेन बेटा, छोटे ल खेलबे। छोटे ल खेलही। वो दिन ये डोकरा गतर के पेड़ में चघा दिस, जा बेटा, वो सुक्खा खांधी ल टोरबे, लकड़ी ऐसे कहिके, त हम मोबाइल लूँ किहिस। उहाँ ले उतर गेन तब हम मोबाइल नहीं ले। ले लेबो बेटा, लेबो, मैं बोनस मिलत हे, तहाँ लेबो। हाँ। बोनस मिलत बेटा, तहाँ लेबो तोर बर बढ़िया वाला मोबाइल ले लेबो जी। घोरा मत आ दूँ, मोर मोबाइल लूट लो। नहीं, लेबो बेटा, लेबो। छोटे वाला लेबो बेटा, बड़े जान मैं नहीं, छोटे वाला नहीं, या चाकर वाला। ओ, यहू लइका एक झन अस फेर अब्बड़ पदोथस बेटा तिहाँ। सबसे बड़े नाते मुड़ में चढ़ाथे। मुड़ में चघहूँ, साले ओदर जाबे। मुड़ेच में तो चघ के ओदरथस बेटा, कैसे करबो, कैसे करबो डोकरा, ना अब हमार नाती नतरा ला हमन नहीं हे करबो, दूसर ह थोरे हे करही भाई। वाह, कहीं नहीं ले, डोकरी गतर के नहीं ले, ना डोकरा गतर के नहीं ले। पोसे सकबो तेल पोसे सकबो, कहो नहीं पोसे सकबो तेल नहीं सकन। हाँ, गुरुजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये बाबू, कुर्सी लान दे बेटा, गुरुजी बा। कुर्सी लान दे कहा। ये देखी बेटा, गुरुजी आथे कुर्सी दे के बैठे बा। सब बढ़िया, बढ़िया ना? हाँ, सब बने, बने तो जी, डोकरी डोकरा तो जी। हाँ, वो तो, और सुन ना, अरे मोरो ट्रांसफर हो गई। कैसे? हाँ, मोला एक झन लड़का चाहिए रहिसे। वो दे तो हवे एक झन जी, कुर्सी लगी ते साले भड़भड़ा है, काम ना धाम, ले जाना उला। ते भड़भड़ा होई मत का। हम कथी करा भड़भीड़ भड़भीड़ करे हन, चुपचाप आथन, भड़भड़ा का आथे, दूसरे ल बताथे। देख बाबा दई, तोर गोसैया ल सेधा के राख। अब्बड़ तो बोलथस बेटा, तहूँ हा, बाते तो नहीं मानत। तुमन नहीं पोसे सकन, ते नहीं पोसे सकन, कह दो, हम अंते चल देबो। नहीं बेटा, कैसे नहीं पोसे सकबो? गुरुजी संग जाबे बेटा, अब्बड़ सीखबे। तानिक ताना मत हो, तानिक ताना। ये बाबू। का है? जाबे मोर संग। कहाँ? अरे मैं जाहूँ तिहाँ गा, मैं हाई स्कूल जाहूँ ना पढ़ाए बर, त ते मस्त रांध रुंधा के राखे रहे मोर बर। ओतकीच बुता रही? ओतकीच बुता। अउ मैं तोला आहूँ ना, त पढ़ाहूँ, नहीं पढ़े होबे त पढ़ाहूँ तोला, सिखहूँ। अब मोर बर मोबाइल लेबे भाई, अतका चाकर वाला। अरे मोबाइल के चिंता मत कर, काबर नहीं हो जे मोबाइल ले दूँ। ले देबे गुरुजी, ले देबे। नहीं, हमर लइका नहीं। मोबाइल एक बप्पा दो आठ अत्याचारी कर। अरे का करबे, आजकल के लोगे लइका मोबाइल में रात दिन मोबाइल एक बार झगड़ा करथे। ठीक है, मैं मोबाइल ले दूँ। हाँ, ले देबे, ले देबे गुरुजी। ले बेटा जाबे, लिही मोबाइल गुरुजी है। हाँ, हाँ, मैं एकरे संग जात। हाँ, ले जाबे बेटा, बने रहबे। अंते तंते नहीं कतका बेर जाबे हो? ले त ठीक है, मैं जात तैयारी करत हूँ। हाँ, हाँ। वो सामान ला। हाँ, हाँ, हाँ। अब एला सामान में जोड़ के होल भेज, जल्दी लान। हाँ, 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 हाँ। ले ठीक है बाबू, अभी नहीं। मोबाइल नहीं ली ना डोकरा। लिही बेटा, लिही, लिही, जा तो लिही, लिही। मोबाइल मोर बर नहीं ली ना। हाँ। तीनों झन ऊपर माटी मढ़ा दूँ मैं। नहीं, नहीं, लिही, लिही बेटा, बड़े जान वाला ले देबे गुरुजी। नहीं, तीनों झन ला बेच दूँ मैं, हाँ। नहीं, चेता डारे हूँ गुरुजी ला, लिही मोर नाती बड़े चाकर के लिही जा। बड़े चाकर लिही? हाँ, लिही बेटा, लिही। टेंशन मत ले। वो दिखत, वो दे। हाँ, जल्दी दे। आ बेटा, आ बेटा, कहत, कहत, अतका दूर ला ले आनी, बस से गाँव की तो बस नीचे गाय। डोकरा गतर के भेजे, मोला कर संग। या, आना रे। आ। धक लागत गा। सुन ना बेटा। काय? सब कोई देखत हे, ये बहुत ज्यादा। त गुरुजी मन नी बोहे? इज्जत के सवाल हे ना, कैसे गुरुजी कोई संदूक पेटी बोही रे? चल धर। गुरुजी मन नहीं बोहे? अरे धर दादा, धर। आ, आ बेटा, धीरे धीरे आ, आ, आ। वो सब देख, वो सब देखत हे। आ, आ। बड़े जान मोबाइल हे रे। एकर तो यहाँ चपके के मन यहाँ बड़ बड़ ऐसे ऐसे हाथ होई रे। मोबाइल हे, मोबाइल हे। अरे मोबाइल नहीं होय रे भैया। हाँ। वो टीवी, टीवी। टीवी रे? हाँ, सांझकुन देखबो ना, सांझकुन देखबो। हाँ, हमर गांव कोती तो अतके बड़ बड़ मोबाइल रथे। नहीं रहा, वो टीवी हे, वो टीवी हे, वो के टीवी हे। आ बैठ। बैठो। बैठ ना, बैठ बेटा, सर, अब दुनों झन तो रबो जी। है ना, मैं पढ़ाए जाहूँ, हाँ। ते मस्त रांध रुंधा के राखे रहे, मजेदार दुनों झन खाबो। अउ एक बात हे बेटा, हाँ। मोरो नाम रही जे, उहाँ पढ़ा आहूँ ना, हाँ। तहन तोला पढ़ाहूँ। हाँ, हाँ। तहन ना छोटे मोटे चपरासी के नौकरी देवा दूँ। हाँ, हाँ, हाँ। तब डोकरी डोकरा घलो खुश हो जाही। बबा दाई मन ना, बबा मन ना? हाँ। हाँ, हाँ। सुनो बेटा, जाके ला पानी लान दे। प्यास लागत हे। आप मन तो गुरुजी हो, आप मन ला कोन पानी पिया सकथे? अरे मैं पीहूँ रे भैया, लाना पानी लाना जी। हाँ हो, अतेक बड़ पहुँचे हुए गुरुजी मन ला कोन पानी पिया सकथे? ये तो मुही पढ़ा देवत। ले ठीक हे रे भैया। हाँ। मैं पी लेथों जाके, ठीक हे? हाँ, मोरो बर लान। हाँ, लाना तो भैया। मजा आई। गुरुजी ली रही ना, ता बिकट मजा आई या तो। एक से एक सवाद हे। पहिली जाने रहतेंव, तो मैं बहुत पहिली, बहुत पहिली आ जातेंव। ये बबा दाई हे ना, एकदम बेकार हे। राम। जी गुरुजी। जी गुरुजी। सुन बेटा, हाँ। मैं जात हूँ पढ़ाए बर। हाँ। अउ तें मस्त रांध के रखबे। का सब्जी पकाबे आज? ज्यादा रिसर्च मत कर, हाँ। दाल पका के रखबे। वो सब स्टोव हवे, है ना? जानबे ना दाल ला बनाए बर? हाँ। हाँ, मस्त बना के रख रहे, तब मैं आत हूँ, तब दुनों झन मजे से खाबो, ठीक हे? हाँ, हाँ। ठीक बेटा, हाँ? हाँ। गुरुजी, कहाँ गुरुजी? गुरुजी, अरे, चलो देखते हैं। गुरुजी? गुरुजी। हाँ। सर, ए सर। हाँ, सर। ये कोन हे? ते कोन हस? तुमन कोन हो? हमन कोन, दिखत नहीं हे रे? मैं कोन हों ते तुमन ला नहीं दिखत हे? मोला तो इंसान हस दिखत हे। पता चल रहा है ऊपर से नीचे, नीचे। ए, मैं गुरुजी हूँ यहाँ के, गुरुजी के संग में आए हूँ। तो ये का करत हे सुपा हुए कुमड़ा तोर? ये कुमड़ा ला फूनत हों। कुमड़ा फूनथे? देखेस कभू? निमारे के हे मोर गुरुजी हा। अच्छा। हाँ। हाँ, बड़े दिमाग के गुरुजी हे। आओ। काय? हमर गुरुजी कहाँ हे? तोर गुरुजी ला? अच्छा, ये बताओ, गुरुजी के घर नहीं हे यहाँ, अउ तुमन काबर आए हो? ट्यूशन दे बर, ट्यूशन। टेंशन दे बर आए हो ना? पागल हे। त ओला काबर टेंशन दूँ? टेंशन देना हे त मोला दो। अरे, टेंशन दे रे, ट्यूशन। ट्यूशन दे बर आए रे, ट्यूशन। हाँ, वही तो कहा था, मोला काबर देत हो? मोला दो। सुन ना, सुन ना। ऐसे, ऐसे ना, वैसे ना। ए, ऐसे वैसे नहीं, मोर कान में केंघवा एंघवा नहीं हे, सब तुम्हरे मन के में हे। आनी बानी के हाथ। ए, मोर गुरुजी नहीं हे, चलो, चलो। काबर जाबो रे? काबर जाबो? तोर स्कूल हे का? हमर स्कूल हे। ये स्कूल हे? हाँ। ये गुरुजी घर हे। ये कद्दू पटक दूँ। चल, उठ जाओ। आने गुरुजी चल रे, चला, चला, इतना पागल हे, पागल। चल। चाय, चाय कर देखबे नहीं। चाय, चाय। ते, कैसे कर रही? चल रे, चल रे, चल। हाँ, बड़ा दादा उठा के पटक देते हो। ओ, आले टूरी हो, दिमाग खराब करत हे। हैं? अब गुरुजी के बिना कर हाजिर में आके साले टेंशन देथे मोला। अब गुरुजी ल घलो टेंशन देबो कहत रहिस। सेवाराम? जी गुरुजी। का हे? खाना बन गे? हाँ, बन गे। अउ तोला ना, तुमन टेंशन दे बर आए रहिसे। भगा दे साले वाला। तुमन मोर गुरुजी ल कइसे टेंशन दे सकथो कहिके। देना हे त मोला टेंशन दे के हो, भगा दे। मतलब दू झन आए का? हाँ। अरे बेटा, टेंशन दे नहीं आ रहिस रे, ट्यूशन पढ़े आ रहिन ओमन ह। ट्यूशन? भगवान दे। ट्यूशन मतलब? ट्यूशन पढ़े ला आइन गा, पढ़े बर। एक्स्ट्रा पढ़े बर? एक्स्ट्रा पढ़े बर आ रहिस। त वो टेंशन का ट्यूशन मिले ना? अरे ट्यूशन टेंशन नहीं जी, ट्यूशन। अरे हमला का पता, हम खेद देन ते कोनो का टेंशन देवइया कहिके। अब झन खेदबे, झन खेदबे। अरे पैसा मिलथे ना। ऐसे? ता। अच्छा, त खाना वाना? क्या खाना निकाल भाई, भूख लगत हे ना। ठीक। ये का हे? दाल। त इसने रांधथे बेटा ये दे, हैं? ये तो गले नहीं हे रे। त ये ला ऐसे घेंटथे जी दार घोटनी में। नहीं जानों। मैं देखाथों, लाना। ऐसे ऐसे घेंटथे त ये पूरा गल जाही। आज ले दादा नहीं खाए जी। का यार, ले के कैसे खाओं ले तो? चल मढ़ा दूसरे दाल ले, चल, चल मढ़ा, चल सब ले। तेरा कैसे खाबे दाल ले देगा? यार, मूड खराब कर दे। आज के साग ल बिल्कुल नहीं बिगड़न दों, देखबे भला। हाँ, गुरुजी एकदम काली चिल्लात रहिस। दाल में वहाँ चरखी नहीं चलाय आत रहिस। का चरखी कैसे, आज पहली चला दूंगा। लेकिन ये ना कैसे करूँ, कैसे? ये कैसे काटों रे? बड़ा विचित्र है। बड़ा ढंग के समस्या हे, कामे काटथे ला यार। धन चाप के? नहीं, जूठा हो जाही, गुरुजी कैसे खाही? Oh no! अरे यार, कैसे करूं? गुरुजी। फिर तुमन टेंशन दे बर आ गे? Oh no! Tension हे, टेंशन ले बर आए हमन। अब ये मन का हे? कैसे कर सकते हैं? ये का कर? मैं का करते ना? हाँ, ये का हे? अरे, वो टंगिया, टंगिया रे। हाँ, ये मैं मुरई काटत हूँ, और ये मैं मिर्चा वाला काटूँ, और ये भाठा ले मैं चूका हूँ ऐसे। पहली बार देखा तो ऐसे सुधार, एक नंबर से सब्जी सुधार दे माँ। देख, वो दिन तुम्हार कारण मोर दाल बिगड़िस हे। आज मैं भात वात मढ़ाए हूँ, सब्जी ला रांधे हूँ, कुछ कुछ करे हूँ, आज बिगड़ही ना तुम्हार घर में जाके तुम्हार पूछूं। तो तुम्हार काबर आथो तारा टेंशन दे हमला? हम गुरुजी से काम से आए, टेंशन ले बर, टेंशन ले बर। ट्यूशन ले बर, ट्यूशन दे बर, ट्यूशन दे बर। तोर टेंशन वाली आ। चल जाबो रे, गुरुजी नहीं हे। कैसे जाबो? कैसे जाबो? हम ट्यूशन ले बर आन, ट्यूशन ले जाबो। देख ना, ए टुरा। सुन ना। आ हो तो काट दे। कामे का। अच्छा, सुन, एला टंगिया में, का कैंची में, ओ मन नहीं काटे, हंसिया काट रे, हंसिया में। तो हमर गठनी ले काट देना। ले, ले। अरे, अच्छा जी, अच्छा, उसमें काट देना। छोड़ ना जी, ऐसे चल, ही। देखिए। कहूँ अच्छा जी, आला जी, कौन? देखे, कान में डाल कैसे करते ना? ले, काट देना। गुरुजी बोला तो मैं काट दूँ, सब कर दूँ, सब को काम ला कर दूँ मैं। चलो, भागो, भागो, काटी दूँ, चलो, चलो। प्यार से बता, तू काट दे, काट दे कि चाले नहीं हूँ। दिमाग खराब करथे। हम कुछु नहीं जाने पर रांधे बका। जिंदगी भर हमर बाबा दाई रांधत ही, तब के सीखे हन, हम बात करत हे। कहाँ गे रे चटवा? लेकिन एदे मन फेर ठाड़ ठाड़ दिखत हे। फेर खिसिया हे गुरुजी हमला। ये मन चुरबे नहीं करत। फेर खिसिया हे गुरुजी ह। नहीं छुड़त कहिके। अब बंद कर। आज देखबे गुरुजी, मजा आ जाए गुरुजी ला। ये एक दाना दाना नहीं है। अरे वाह, अरे का साग हे, अरे, अरे। देखबे अब मजा आ जाए गुरुजी ला। अब गुरुजी के आज टाइम हो गया। अब खाना वाना निकालहूँ करके हम। शिवराम? खाना खाहू? मैं, बैठ। चल, निकाल, निकाल। ए, पानी, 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 पानी। आज तो खुश हो जाएगा, देखना। ए, दे, दे, दे। सब्जी देव? डाल बेटा, डाल, डाल, डाल। ये काय सब्जी? ए, ये देख, आज छर्रा नहीं है, छर्रा बिल्कुल नहीं है। का सब्जी, का सब्जी वाले है? आजकल भांटा, मुरई अउ आलू हरे। ना तो भांटा के पता चलत हे, ना आलू के पता चलत हे, ना मुरई के पता चलत हे, ना तेल फूल के पता नहीं चलत। हाँ, हाँ, अउ तेलेच के हो कारण हो लो, दिमाग खराब। ये थोक थोक चीज में गुरुजी एकदम दिमाग। ये का है? तेल। अरे दादा, वो शुरू में डाले जाथे जी, एला, तेल ला। Oh no! कैसे हो गए रे भगवान? तो ये कैसे के भांटा कहाँ है लेके? मुरई कहाँ है? काली दार ह दिखत नहीं, तो बार बार बोला, "इसने रांध, इसने रांध," ऐसे कि के है। अउ ते तो हम एला चरखी चला ना, तो हम उसने कर दे, रांधत, रांधत। राम छाड़ दिस रे भगवान। काय बोला घेंट दे रे? हाँ, सब। दार ला घेंटे जाथे रे मेरे बाप। ये भांटा मुरई नहीं घेंटे जा। ते कब सीखबे रे? बहाना कर करके कुछ कुछ कहा दे हमर बाबा दाई मन कर ले आने हैं। अरे नहीं, नहीं। सब धीरे धीरे सीखबे बेटा। अरे उस दिन रिसाय नहीं बने जी। चल भीतर आ ला, भीतर आ, भीतर आ, दूसरे रांधहूँ भैया, मैं दूसरे रांधहूँ। भीतर आ सब खाना। अरे नान नान बात बात छोटे नहीं करे बेटा, दिल ला रे। सीखबे, काबर नहीं सीखबे? आज नहीं, काली सीखबे, काली नहीं पर। हम बने काम करत हन, ततका बेर वो टेंशन वाले मन आ जाथे। वो फिर आए रे मार रे। हाँ, हमर दिमाग खराब हो जाथे ता। अरे, उकर में संग झन भुलाय कर, तभे बिगड़े। चल, चल, भीतरा, भीतरा बेटा। भीतर, भीतरा, अब कैसे करबे मैं रांधहूँ भैया। चल ले, ले, ले। सर, नमस्ते सर। नमस्ते। नमस्ते, नमस्ते सर। कैसे सर, ते आस नहीं? मैं नहीं आऊँ। कैसे नहीं आस ते? हाँ। अरे, 2 दिन बाहर गए रहे ना। हमन 2 दिन ले आ हन ट्यूशन पढ़े बर, तो तोर कोरा थे हाँ, हमला भगो भगो के बोलथे। अच्छा, मतलब तुही मन हमर टेंशन देथस ना ओला? हमर टेंशन दे तो हमर टेंशन देथे वो। अरे कोई टेंशन नहीं दे, मालूम? एकदम सीधा साधा लइका है वो। 2 दिन हो, कंटिन्यू 2 दिन हो गए हमरा। बैठो, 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 चलो बैठो, चलो पढ़ो। मैं का साग रांधहूँ? का? ये मन फेर आ गे। ए, पढ़ना है, सीधा बात पढ़ो। ये कैसे काला का तुम? हम नहीं लगा गुरुजी। पढ़ो, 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 पढ़ो। ए गुरुजी, हम लोग एक काम मार नहीं कर। भाग गिरे निकाल। इधर, इधर। काली बुलाए रहे, आ रहे थे। पढ़ो, पढ़ो। और का बोलते बेटा? का साग रांधहूँ? अरे, सब्जी, एक, वो मखना है, मखना बना, मखना बना। मखना? हाँ, मखना। जल्दी बेटा, भूख लगत है। मखना? एकदम फेर कहाँ थी आज रे? हाँ, मखना लगा, मखना डाल जा। मतलब, काटत रहे तो एमन हाँसत, मतलब, बोले नहीं काटे ना। अबे भाजी का हाल चाल है? हाँ, पढ़ा। नमिषा? हाँ, सर जी। ये बताओ, मछली के तीन प्रजाति के नाम बताओ। नाम? एक बार देखो गुरुजी। अब देखो गुरुजी, अउ कल एमे का कथे, ओमे का कथे, अइसे कहात रहे। हैं? अब प्रश्न पूछिस, बता ना, उत्तर बता। बतावत तो हे, ते आगू मांगे त मैं काला बतावंव? बता ना, ते बता ना, हुड़मुड़ी का करके। ते बता ना, ते जानथस, बता। हाँ, जानथन। बता ना। का पूछे गुरुजी? का पूछे गुरुजी? मछली के तीन प्रजाति के नाम बताओ। मछली? हाँ, बता। मछली के ओकर दाई। ओह नो! मछली के ओकर बेटा। बस। ए दे, सुने। एक नंबर, देख, सुन सुन के यार, जान रहिस। अउ तुमन ह भोकवी के भोकवी हो। हाँ, लिपस्टिक कति करा लगथे, तेला जान रही। कभू धोखा से करा लगा लिपस्टिक ला। ते जानथस, कते करा काटथे कहिके? सब ला जानथों मैं, हाँ। कते करा काटथे कहिके? हाँ, हाँ, कौन है, कहीं मत कहीं से गुरुजी। ओ लड़की, बैठो। सब तुम ही लोग इसको टेंशन दे रहे हो। जा बेटा, साग पक गे रे? पकात हूँ। सेवाग्राम। हाँ गुरुजी। हाँ, थोड़े चावल ला बेटा, सब्जी उब्जी ले आना, हाँ? हाँ, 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 हाँ। अब पता चलही, चल ला। ये लो। देखे सर, देखे तोर सब्जी ला। मैं चटवा लानत हूँ। हाँ, हमला कहा थे सर। ये चावल। ये मर गया दादा। ये अरे। ये छोड़ दे बाबू। मही नी रांधत बनिस, मही पूरा कर रहे हंव, ता खबर ले, मही ह गंवा। बेटा, एला दई मई मन ह हंसिया म काट के रांधथे रे, हंसिया म काट के छोटे छोटे। वो दिन काटत रहेंव, त ए मन कथे नहीं। काट के रांधथे। अब काट के रांधबे, कहीं भी रांधबे ना, मुरई भांटा सब काट के रांधथों लगा। दार ल घलो काट के ना। मर गे, मर गे, दार ल घेंटथे रे, पूरा सुरता कर। अइसे चीज ल पहले सट ले जानथा, अउ ये चीज मतलब भीतरा, भीतरा, भीतरा भैया, ये मेरा। का राजी, सब तुमन बिगाड़त हो मोर लइका, समझे? हमें कुछ नहीं करेंगे गुरुजी। आथो ना, मस्त अपन काम से काम, पुस्तक ल निकाल के पढ़े कर, ओकर से बात का करथो? हम तो कुछ नहीं कहना, आ रहे हैं गुरुजी, कहाँ है बस, के हैं बस। सेवाग्राम। सेवक, अइसने मैं भूख में मर जाहूँ बेटा, तेकर ले मास्टरी लाने जाहूँ अउ तहूँ तैयार हो, उधर तहूँ ला मरा दूँ। अउ हमर वो मोबाइल। मोबाइल। मोबाइल लूहूँ दादा, मोबाइल लूहूँ। मोबाइल जाते जाते हूँ। फोड़ही टंगिया में। ये लड़की, तुमन तो शिक्षित हो, बोल समझाते हो। जी सर, गलती हो गई। आज के बाद ओकर संग से ही भगवत नहीं करना है। अब तो रहबे नहीं करे, विचार, चल बेटा, तैयार। नहीं करन, नहीं करन। नहीं करन, तैयार। नहीं गलती। हो जाए।